मुझो ॾोह मुझी गलती आ सारी जे मिली पे मूसा कया तो बहजारी मुझो ॾोह मुझी गलती आ सारी जे मिली पे मूसा कया तो बहजारी याद अचे थी हुन जी सच्चाई दिलबर जी मूं दिल दुखाई काथे कयांस गोला मूंखे माफ़ कजा मौला तू मूंखे माफ़ कजा मौला माफ़ कजा मौला तू मूंखे माफ़ कजा मौला हुन सां कई मूं कावड़ अजाई दिलबर जी मूं दिल दुखाई काथे कयांस गोला मूंखे माफ़ कजा मौला तू मूंखे माफ़ कजा मौला माफ़ कजा मौला तू मूंखे माफ़ कजा मौला मलाह नाज़म कहिड़े हूं तो शहर में हूं बोले थको हाँ कोन अचे तो नज़र में हूं मलाह नाज़म कहिड़े हूं तो शहर में हूं बोले थको हाँ कोन अचे तो नज़र में हूं हथ सां प्यारी शइ मूं विञाई दिलबर जी मूं दिल दुखाई काथे कयांस गोला मूंखे माफ़ कजा मौला तू मूंखे माफ़ कजा मौला माफ़ कजा मौला तू मूंखे माफ़ कजा मौला हुन सां कई मूं कावड़ अजाई दिलबर जी मूं दिल दुखाई काथे कयांस गोला मूंखे माफ़ कजा मौला तू मूंखे माफ़ कजा मौला माफ़ कजा मौला तू मूंखे माफ़ कजा मौला हुन सां कई मूं कावड़ अजाई दिलबर जी मूं दिल दुखाई काथे कयांस गोला मूंखे माफ़ कजा मौला तू मूंखे माफ़ कजा मौला माफ़ कजा मौला तू मूंखे माफ़ कजा मौला खबर ना है तो जान खान वो नाग जो दंगल तो बची सके तो पर मुझे गोलियां खा को भी न तो बची सके जान खाना मुख्य मारण ने तोतन के मोकलो थी मुख्य मारण ला को जान मोकल हुए बे हिंदू जुनानी सा मर्दन का घटना है समझाई हट पड़े गज कर यार हल्की फुल्की वजन में असर न कंदिया अचो खड़ो अचो अचो बाचो हमलो करे सुठो न कयो अचो वधीक मुक्त में मार जींदे दारा की बाबल साईं वञे नवाज़ ऐं अनवर खे अचा जी दादा मां हाणे वञा थो ऐं हाणे वठी थो अचां वोट कजां
उतार असांखे कहिड़ में घुरायो थी अनवर ऐं नवाज़ मां तव्हांखे इन जे करे घुरायो आहे जो वरी हो तव्हां खणी आया ऐं हो चवनि पिया त असांखे वरी संग नथा ॾियनि उतार बहादुर वारनि जेकॾहिं असांजी तव्हांखे दाह ॾिनी आहे त बहादुर वारनि जी तव्हांखे असां बि दाह ॾिनी आहे हूअं बि सॼे मसइले जी तव्हांखे ख़बर आहे उतार जीअं तव्हां चवंदव न ईअं ई थींदो उतार इहा ॻाल्हि त तव्हां अॻु में बि असांखे घुराए चयो हो उतार तव्हांखे हक़ ऐं सच जी पूरी ख़बर आहे उतार जॾहिं हुननि जी छोकिरी कुझु ॼणे ई नथी त हुननि खे छा ॾींदासीं वो चवंदा अगरि इहा छोकिरी ॿार नथी ॼणे त रीमा जो ई संग असांखे ॾियो ऐं मुंहिंजो फर्ज़ हो तव्हांखे ॿुधाइण ऐं हुन ते अमल कयो न कयो उहा तव्हांजी मर्ज़ी आहे उतार सोचे सम्झी ॻाल्हाए रीमा मुंहिंजी मंगई ॿीहर रीमा जो नालो न खणजांइ छो जो असां सिंधी ॿनियुनि ऐं वॾियुनि ते सिर ॾींदा आहियूं ऐं इहा ॻाल्हि हुननि खे बि दिमाग़ में विहारे छॾ हुननि खे चई छॾ ॿीहर रीमा जो नालो न खणनि मूंखे ख़बर आहे त रीमा तुंहिंजी मंग आहे पर बार बार मूंखे ॿियो रीमा न ई चवनि था असां रीमा जो संग कॾहिं बि न ॾींदासीं उतार साईं हुननि खे इहो सार थो थिए त मां ऐं शादिया ॿई पाण में ख़ुशि आहिनि ऐं ॿ टे चकर हू शादिया खे वठण आया उहो हुननि सां न वई ऐं हुन ते हू छिता थी पिया आहिनि पर जे असांखे औलाद नथो थिए त असां छा था करे सघूं बाक़ी असां पंहिंजे सौट जो संग हुननि खे हरगिज़ न ॾींदासीं छो त उहा मंसूर जी मंग आहे छोटे जो कहिड़ो फ़ैसिलो थो करे मंग ॿिए जी ॿिए खे थो ॾे थोरो फ़ैसिलो सोचे सम्झी करे असांजी सिंधी रहती आहे काले का जो तूं फ़ैसिलो थो करे मंग हिकिड़ी ॾींदो ॿिए खे सोट सोची सम्झी ॻाल्हाए अदा वरी असां छा पियो ॻाल्हायूं जेकॾहिं असां सां गॾु हूंदे त असां जहिड़ो थियणो पवंदई जेको असीं फ़ैसिलो कंदासीं त उहो ई करणो पवंदो ॿ लफ़्ज़ पढ़ी आया असांखे थो सम्झाए ऐं पोइ मुंहिंजी ॻाल्हि हिकु कन खोले ॿुधो में उमेद का बि न रखजायो छो त जहान ख़ान उहो नांग आहे नांग जो नांग जो दंगियल त बची सघे थो पर मुंहिंजे गोलीअ खां को बि नथो बची सघे हाणे तव्हां वञी सघो था कीअं थो पाए कमु भलो कयो न बस भलो कई हाणे त अलाए छा थींदो हिते रखे बाबा पंहिंजे पाण खे कानून जे हवाले कयो इंस्पेक्टर साहब असांखे कहिड़े ॾोह में थो गिरफ़्तार करी भली तूं असांखे थाणे ते वठी हल इंस्पेक्टर साहब जीअं राति ते चोरी थी असां उन ई राति ते जाफ़र शाह ते हुयासीं इंस्पेक्टर साहब असां जाफ़र शाह जिलियानीअ ते चौंक टिकण विया हुआसीं इहा ख़बर सॼे ॻोठ वारनि खे आहे इंस्पेक्टर साहब हिननि जिन खे गिरफ़्तार करें था मूंखे छो नथो करें तूं वञी हाणे हिननि खे छॾाइण जो बंदोबस्त कर हल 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 अवानी नथा करी गिरफ़्तार करनि
अलार काॾे तकड़ो तकड़ो पियो वञे? अदा मंसूर ऐं सदोरे खे पुलिस गिरफ़्तार करे वई। हाँ ये छा पियो चवे तूं? हा बा सच थो चवां, हींअर ई त सूबेदार उन्हनि खे गिरफ़्तार करे वठी वियो। बस अदा वञा थो का कोशिशि कयां हमराह छॾाए वठां। हल बाबा हल हल हिम्मत कर का हमराहनि खे छॾाइण जी कोशिश कर। लॻे थो त वॾेरे जहान खान ऐं हैबत खान जी इहा चाल आहे। हिननि खे ॿधाइण में इन्हनि जो ई हथ हूंदो। ठीकु आहे, ॾिसूं था हिन ॻाल्हि। कंदा चलो वरी सामा बि अचे। वरी थाकी छोकरी परी अचे थी पई, सागो मुंह में लगंदी, वरी कंदी बेसो सगाई असांखे पादर हणंदी। हल त रस्तो ॿियो मटायूं बाबा। बस कंदार बस, अॻे चकर बि बची वई, हिन चकर न बचंदी। जे न काकड़ो कए त ज़बान काकड़े खां कढी कुतनि खे ॾेई छॾींदोमांसि। छो त जहान खान उहो नांग आहे, नांग जो डंगर त बची सघे थो, पर जहान खान जे गोलीअ खां को बि नथो बची सघे। अदा जहान खान कमदार सही पियो चवे। अॻे वारे बि हिन छोकिरी असांजी बेइज़ती कई ऐं हींअर बि अचे पई। सुठो हिन में आहे त हिन जे मुंहं में न लॻूं त बहितर आहे। किथे असांजी हैसियत ऐं किथे उहा छोकिरी। जेकर ने वरी मुंहिंजी शिव सॼी मिल्कियत हिन ई नाले करे छॾियां, जा वरी ग़रीबनि में विराए छॾियां, सॼी उमिरि हिन सां गॾु गुज़ारियां। छा थो ॾिसे वॾेरा, उन ॾींहुं वारी ॻाल्हि विसरी वई थी छा? हथ पर डोगरा कमदार लॻे थो त अदा जहान खान ते इश्क जो भूत सवार आहे। वतार हेबत खान इश्क जो त भूत अथसि, पर लॻे थो त सभिनी खे ख्वार कंदो। जीअं न अॻ में परीअ मोचड़ा आया, वरी बि ईअं ई मोचड़ा हणंदी। अॻ में त असांखे कंहिं चई हथ न आई, हाणे लॻे थो त अलाए छा हथ न ईंदो बाबा। सिर न वञे कान लादी काच। पुनहल छा थो ॾिसे? ॾिसां थो तोखे अलाह साईं केॾो ख़ूबसूरत कयो। पुनहल मां तोखे एॾो पसंदि आहियां छा? इहो त कोई मुंहिंजी दिलि खां पुछे तूं कहिड़ी ख़ूबसूरत आहीं। पुनहल तूं सच पियो चवीं? हा मुंहिंजा सोना साईं, मां सच थो चवां। में मुझे
तलवार न की तीर आहण दी जवन का माण्हू तू त ॾाढी आई वणदी न की तलवार न की तीर आहण दी जवन का माण्हू तू त ॾाढी आई वणदी आशिक फिरन जिता मुंहिंजो लंघा माण्हुनि जो उते हूंदो वॾो अंगा मुंहिंजी सूंह जाहिन पूजारी नखरा छो न कया तेरे ववाती दुनिया सारी नखरा छो न कया आबादा में मुंहिंजो भूरो रंग आ दिल खे पुरण जो बि वॾो ढंग आ लब सूरत ॾिनी आहे प्यारी नखरा छो न कया तेरे ववाती दुनिया सारी नखरा छो न कया साड़ तड़िया माण्हू मूंखे ॾिसी न सहन था कन था गिलाऊं तोड़े वेझो बि रहन था साड़ तड़िया माण्हू मूंखे ॾिसी न सहन था कन था गिलाऊं तोड़े वेझो बि रहन था जहिड़ो न को झटो न के सजंग आ पंहिंजो त मौला ते सदा नंग आ अल्लाह इज़त मूंखे ॾियारी नखरा छो न कया तेरे ववाती दुनिया सारी नखरा छो न कया आबादा में मुंहिंजो भूरो रंग आ दिल खे पुरण जो बि वॾो ढंग आ रब सूरत ॾिनी आहे प्यारी नखरा छो न कया तेरे ववाती दुनिया सारी नखरा छो न कया प्यार सां ॾिसन था मूंखे सिंधवासी गाए गीत मिटाया थी तन जी उदासी प्यार सां ॾिसन था मूंखे सिंधवासी गाए गीत मिटाया थी तन जी उदासी हद न हिसाब न को दड़ी दंड आ मारन जो मूंसां पको साथ संग आ इए चवे तो लाइक दरदारी नखरा छो न कया तेरे ववाती दुनिया
नवाज़ बि ख़बर ॿुधाई कहिड़ी ख़ैर त आहे न सदोरे वारनि खे पुलिस वठी वई थी हाँ सदोरे वारनि खे पुलिस पोइ चाचो यार मंद ऐं छाजे वारा काॾे विया अदा हाणे छा थो सम्झ में अचई यार मोहम्मद ज़ोरार माण्हू आहे हेॾे छो न आयो मामा मानी तयार आहे बग़ैर खां पोइ वञो मां खणी अचां थी मामा दिल्ली में पानी कोने को मां पानी भरे अचां जेसि ताईं तव्हां वेही मानी खाओ अरे बाबा पानी ना हाणे छॾ खणी मानी ईअं ई खाऊं था मामा मानी खाइण खां पोइ पानी जी ज़रूरत पवंदी आहे बस मां हीअं वियसि ऐं हीअं आयसि अदायबत खान उथी तेरी नवाज़ारनि खे मौत ॾेई चओ मौत पोइ हिन नेक कम में देर छा जी जेसि ताईं चाचो अचे इहो कमु करे था अचूं छो त जहान खान उहो नांग आहे नांग जो नांग जो डंगियल त बची सघे थो पर मुंहिंजे गोलीअ खां को बि नथो बची सघे अचो अॼु बोलदार न कांड कांड ते मौत बण जायो मौत लेकिन तव्हां कुत्ता जा चओ अॼु उन जो पलांद सुणायो आहे ऐं तोखे मौत ॼणायो आहे मौत अदा हिते तकरीर करण जो वक़्तु न आहे हिननि खे पूरो हटाओ छो त जहान खान उहो नाग आहे नाग जो नाग जो डंगियल त बची सघे थो ऐं जहान खान जे गोलीअ खां कोई नथो बची सघे हैबत खान जी हैबत कोहन में मशहूर आहे अचो मूंसां
जान खान हैबत खान दे वेठा काढिया होता ना मां ऐं मुंहिंजे हिकिड़े त उतां खां खाली लॻी पई केर बि कोन हुयो मां अची हिकिड़े वेही रहियमि जान खान काढे विया हैबत खान काढे वई तूं चाचा साईं ज़रूरी कमु हुयो हिकिड़ो हिते ई हुयासीं चाचा हिते ई त हुयासीं मिड़ई कमकार खां वियासीं लॻे थो त चाचे खे बि का ख़बर पइजी वई आहे छो त मुंहिंजो जान खाना अकड़ में मुंहिंजो कोन ॿुधाईंदोमांसि जान खान छा थो सोचे कुझु बि चाचा ईअं बसि बाबा साईं हे भोताड़ा नंढा आहिनि काॾे शिकार ते बाबा दुनिया दुश्मन मुंहिंजा दुश्मन अरे दे ख़बर तुंहिंजो पीउ छा कंदो आहे मुंहिंजो पीउ कुर्मी आहे दे ख़बर तुंहिंजो पीउ छा कंदो आहे रे मुंहिंजो पीउ हारी आहे असां ग़रीब आहियूं गरीब गरीब असांजे गांडे में राजी कोन्हे जो त कयो न पूरो ॿियो हिन जा काॾे रुलाईंदा वठंदा दर दर सरदार असां पंहिंजी जान नथा छॾे सघूं बाक़ी हिननि खे काॾे रोलाईंदा सरदार जानू चवे हाणे भारत करेनि पूरो काॾे हिननि खे रोकींदा वतऊं जेका लॻत जी सलाह कयूं था पूरो होतारे बादशाह ख़ैर घुर्जे बि ख़ैर नांग कमदार मोकिलियो मां कमदार उन कम जो छा छो तव्हां पाण न अचो हा ख़ैर हो तव्हांजो कमदार बि असांजे अखियुनि ते छो तार तव्हां दिलि जाए कयो तव्हांजो इहो कमु ज़रूरु थींदो इहो नांग जो तव्हां सां वाइदो आहे नांग इहे ॻाल्हियूं करे मुंहिंजी दिलि ख़ुशि न कर मूंखे कमु करे ॾेखार छो त जहान खान उहो नांग आहे नांग जे नांग जे ॾंग खां बचो त मुंहिंजे गोलीअ खां नथो बची सघे अदा जान खान जीअं ही नांग चवे थो न इहे कारनामा असांखे करे ॾेखारींदो छो त हिन जा कारनामा मूं ॾिठा आहिनि नांग तो मां असांखे वॾी उमेद आहे बाबा साईं इहो नांग कमु ज़रूरु कंदो ऐं करे ॾेखारींदो छो जो मुंहिंजो नालो आहे कोड़ो कोड़ो ऐं कूड़ो इहो त खोड़ो ई नथो लॻे तारा मोकिलानी न आहे ठीकु आहे
मंसूर छा थो ॾिसी? मां केॾो न ख़ुशि नसीब आहियां तूं जहिड़ो महबूब मिलियो। हा हा मूंखे ख़बर आई तूं हाणे मुंहिंजी कूड़ी तारीफ़ न कंदो कर। इहा तुंहिंजी तारीफ़ न पर हक़ीक़त बयानु कंदो आहे। तोखे कोई मुंहिंजी नज़रुनि खां ॾिसे एॾी न ख़ूबसूरत आहीं। एॾो प्यार थिए मूंसां या मुंहिंजी सिखणी दिलि तो कुझु करे? रीमा मुंहिंजे वस में हुजे न त हर महिलात तुंहिंजे मथां घुरे छॾे। बस पुॼे त मां तोखे सोन में तोड़े छॾियां। तूं कोन मिलंदे मूंखे लॻे थो त पंहिंजी शाइरी बंदि कोन कंदे। चढ़ी वई लक सुणो माण्हू बेशक
चंबर बे हाल वल गोठ में केर न ॿुधो अदी जॾहिं खां तव्हां गोठ छॾे आया आहियो त वॾेरनि ऐं पुलिस वारनि गोठ में दमचर मचाए छॾियो आहे ऐं ज़ुल्म करे छॾियो अथऊं कमर जी तोखे त बाबा हेॾे ईंदे कंहिं ॾिठो त न आहे न न न न त इहो शैतान कमदार फिरंदो वतंदो आहे ॻोठ में मूंखे त कंहिं कोन ॾिठो कंहिं न ॾिठो अथई न न न हाणे हीअ जिते असां वेठा आहियूं न हा हीअ जॻह कंहिंखे बि न ॿुधाइजांइ न न सही आहे न हा हाणे तूं वञ हा ठीकु आहे हा त वरी को तोखे ॾिसी न वठो हल बाबा शाबाश सीमा जॾहिं को असां ॻोठ छॾे आया आहियूं वॾेरनि ज़ुल्म जी इंतिहा करे छॾी अथऊं मंसूरा कॾहिं त इहो ज़ुल्म जो घड़ो ज़रूर टुटी वेंदो छो त ज़ुल्म कान हूंदो आहे पर ज़ालिम कॾहिं बि कायम न हूंदो मां घर में कमु करण वारी खे इन्हनि ज़ालिमनि हे हथ में हथियार ॾेई छॾियो छा तोखे लॻे थो त मां हिन हथियार खणण में राज़ी आहियां कॾहिं बि न तूं असांजी सिंध जी रवाज खे ॾिस त कॾहिं बि कंहिं सिंध जी न्याणीअ हथियार खयो आहे पर हिन रीमा जबर ॾाढ ऐं ज़ुल्म खे मिटाइण लाइ ही हथियार खयो आहे जेसी ताईं उन्हनि ज़ालिमनि खां पलांस न वठंदासीं तेसी ताईं सुख सां कोन जीअंदासीं अचो मूंसां था छोकिरा जेके जैन जेके चलो अमन कायम कयो दुनिया में प्यार मोहब्बत कयो छॾ पैसा उनखे कुझु न रखियल में कुझु न बिल्कुलु तव्हां शइ ते असां मरींदासीं हर को मरींदो को रहंदो बस ध्यान बस सभिनी खे सबक ॾिजो हे हथियार आहिनि माण्हू जो सहारो जे हथियार न हूंदा त माण्हू कीअं हलंदो सौट उहो दौर वरी ही हथियार ई त आहिनि जिन जे सहारे असां हलूं पिया असांजी वॾे रप हिननि हथियारनि सां आहे ही हथियार न आहिनि त असां बि न आहियूं भोतारा मां सम्झो त को भोतार पढ़ींदो त को होशियार थींदो हे त को सफ़ा टिजणो आहे अमुन सिंध में अमुन औज़ार न हूंदो त अमुन थींदो न बाबा औज़ार हूंदो त बाक़ाइदे पंहिंजी जान जी ताक़त तोखे कहिड़ी ख़बर छो जो मुंहिंजो नालो आहे कमदार कोड़ो कोड़ो ऐं कूड़ो इहो त खोड़ो ई नथो लॻे खदूरा हट तोखे न छॾींदासीं हट तोखे मारियो आहे खदूरा खदूरा तोखे हेॾे पंहिंजो मौत खणी आया मौत आमिर खान अरे तू असांखे भैरनि खां वधीक प्यारो हुई रे इहा ख़बर हूंदी आहे त असांखे न घुराया वारे आमिर खान जंहिं बि तो साईं ज़ुल्म कयो आहे उनखे अंजाम त ही हैबत खान पुॼाईंदो त हैबत खान तो हंताई मशहूरु आहे तोखे ख़बर न आहे त जान खान उहो नाग आहे नाग जो डंगियल त बची सघे थो पर मुंहिंजे गोलीअ खां को बि नथो बची सघे
इंस्पेक्टर साहब छा थो करे तुंहिंजो कानून हिन महिल ताईं मुंहिंजे पुट जे खून जा कातिल कोन गिरफ़्तार थिया आहिनि छाजे करे छो कॾहिं थींदा गिरफ़्तार मुतार साईं असांजी पूरी कोशिशि आहे ॿ दफ़ा असां हुननि जे मथां हमिलो कयो आहे फरार थी विया आहिनि असांजी पूरी कोशिशि आहे त असां जल्द खां जल्द तव्हांजा मुजरिम पकड़े कानून जे कटहरे में पेश कयूं इंस्पेक्टर साहब लॻे थो त तुंहिंजे वस में हाणे का बि ॻाल्हि न आहे चाचा साईं लॻे थो त इंस्पेक्टर साहब खां इहो मसइलो ज़ोर आहे इहो मसइलो तव्हां असां ते छॾे ॾियो असां तव्हांखे हल करे ॾींदासीं हे तुंहिंजे वस में न आहे तूं जांच या नथो करे सघे त मां मथे ॻाल्हाईंदुसि मूंखे पंहिंजे पुट जा कातिल कहिड़ीअ बि सूरत में गिरफ़्तार करे ॾियणा थी जेकॾहिं तूं इहे गिरफ़्तार न कंदे हिन थाणे ते तूं न रही सघंदे हिकिड़ो कलाक बि असांजी पूरी कोशिशि लॻी पई आहे त असां हुननि खे गिरफ़्तार कयूं बाक़ी असां कंहिंजी बि धुर न आहियूं बाबा साईं चौथा हिन तव्हां सूबेदार जे आसरे लॻो बाबा हे असांजा नंढा बोतारा आहिनि न रुगो हिननि खे आर्डर कर त ॾिस त कीअं दुश्मन जी मुंडी था लोड़े अचनि बाक़ी कानून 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 अॼु ॾींहं ताईं कुझु बि कोन कयो आहे हिन महिल ताईं छा कयो अथऊं बाबा मूंखे ऑर्डर ॾे त ॾिस त मां कीअं नंढनि बोतारनि खे वठियो दुश्मन जी केॾो मुंडी लोड़ाया छो जो मुंहिंजो नालो आहे समदार कोड़ो कोड़ो ऐं कुड़ इहो त खोड़ो ई नथो लॻे भाउ अरे वॾेरिया वाठा तूं छा चवंदो आहीं त मां हिन जंग जो मालिक आहियां हाणे तूं न हाणे रीमा हिन जंग जी मालिकाणी आहे सुठो न वासीगन सां वेर वेठो आहे वासीगन सां अॼु असां हिते तुंहिंजो मौत बणिजी तुंहिंजे झंग में अची कब्ज़ो कयो अथई जेकॾहिं तोखे ताक़त आहे त असांखे हितां हटाए ॾेखार पाण खे छड़ेल थो छॾाई अॼु तोखे हिते मौत थो वठी आयो आहे आयो त जिंदाबाद न वेंदो रीमा दी आई धारेल दी औरत दी मर्दाना टक्कर दी गाड़ी पूरा था क्यों से हां आवाज तो बच्ची नवी दा पंहिंजो पाण खे कानून जे हवाले कयो मंज़ूर तूं बि पंहिंजो पाण खे कानून जे हवाले करे तव्हां सां कानून इंसाफ़ कंदो न त मरी वेंदो मुफ़्त में अचो जुनेद बेटर हींअर तूं मूंखे चवीं थो त तूं पंहिंजो पाण खे कानून जे हवाले करे ऐं उन वक़्तु काॾे वियो हुई जंहिं वक़्तु मां ग़रीब सां एॾो ज़ुल्म थियो हो सुठो हिन में थी त पंहिंजी नौकरी वापसि करी वञ न त मुफ़्त में मारे हूंदे जेकर तव्हां जहिड़ा ज़ालिम असांजो इंसाफ़ कनि त
त मां रीमा धारियल छो थिया हा मां रीमा धारियल साहब हिन असां ते हमलो करे सही न आहे कयो। इंस्पेक्टर सुठो हिन में थी त असांखे छॾे ॾे छो त असां बि तो वांगुरु मिशन ते आहियूं। जेसीं ताईं असां पंहिंजा प्लान पूरा न कंदासीं न तेसीं ताईं असां तोखे पंहिंजे हवाले कॾहिं बि कोन कंदासीं, कॾहिं बि न। सुठो हिन में थी त निकिरी वञ न त मुफ़्त में मारिजी वेंदे। इंस्पेक्टर सुठो हिन में थी त हितों निकिरी वञ, असांजो हितों रस्तो न रोक। कमदार कौड़ा छा चवंदे आहिनि कौड़ो ऐं कूड़ तूं सॼो कूड़ जो ठहियल आहे त बीड़े चवंदे त मां कूड़ न ॼाणींदो आहियां। सदोरो अलाह जो नालो थी भई मूंखे न मार, इहो सॼो कमु वॾेरे कयो बाबा, मां वॾेरे जे चवण ते हुयमि। मां कमदार कोड़ो सॼो ॾींहुं कूड़ हणंदो आहियां बाबा, मिड़ई हुननि खे कूड़ हणी मिड़ई बरगलाई दो। भले अलाह जो नालो थी मूंखे न मार सदोरा, मूंखे न मार। अरे कमदार कौड़ा तूं ॾे केतिरियूं शरारतूं कयूं, तोखे केतिरा चकर झलियोम। ये शरारत न कर, इन जो अंजाम तोखे तमाम खतरनाक मिलंदो। अॼु तूं मरण जे लाइ तयार थी रे, अॼु मरण। अरे कमदार कौड़ा तूं सचो न आहे, तूं कूड़ो आहे ऐं कूड़े जी सज़ा मौत हूंदो आहे, मौत। अदा सदोरा एतिरियूं हिन सां ॻाल्हियूं छो था कयो, हिकिड़ी गोली हणी फटकाए रखोसि। सदोरा भले अलाह जो नालो अथव, मूं त तव्हां गोली हराम छो था कयो, मूंखे छॾियो। इहा तव्हांखे गोली वॾेरे खे मारण में कमु ईंदी, ख़ुदा जो कसम आहे वॾेरे जे उतां खां मां तव्हांखे मां औज़ार खणी ॾींदुमि, हर शइ खणी ॾींदुमि, गोलियूं खणी ॾींदुमि, सिंदूप खणी ॾींदुमि। अलाह जो नालो अथव, मूंखे न मारियो, मूंखे न मारियो। अलाह जो नालो तोखे अलाह जो नालो मूंखे न मारियो। उथारोस जल्दी को उथारोस। बिना सिद्धा थी पई लाए से कड़ी अलाह जो नालो अथव। कमीज लाए रे, कमीज लाए सदोरा कमीज एॾी मुंहिंजी बेइज़ती न कयो सदोरा। अरे ये क्या जबी लाए देख ख़बर है वरी जड़े जिंदगी मिलई त वरी ये ठगियूं मां कूड़ कंदे न सदोरा, मां ई न कंदुमि। मां कोड़ो आहियां, कूड़ो आहियां, सॼी उमिरि मां कूड़ आहियां सदोरा। ईअं न कयो, अलाह जो नालो मूंखे सॼोसि चवे थो न त तोखे हयाती बख़्श कईसे। हा हल वञ। वरी इहो मर्दूद जंहिंजो कफन न थियो।
खबरदार वरी तूं असांते हमलो कयो आहे जेसिताईं तोखे मारींदासीं न असांजी जिंदगी न छुटंदी तोखे छोटी खुटी खणी जो अची बार बार रीमा जे मुंह तो पवी तोखे मां चयो आहे न जेसी ताईं मां पंहिंजा पलाव त पूरा न कंदसि तेसी ताईं पाण खे तुंहिंजे हवाले न कंदसि रोज रोज तो असांजो रस्तो थो रोके पर हिन दफ़े तोखे हिते मौत वठी आयो आहे तूं त पंहिंजो पाण खे मौत साम्हूं ॾिसे थो पर इहे सिपाही ग़रीब न मारा जेके 1500 पगार ते था अचनि निकिरण जी कर न त भलो न थींदी मरण लाइ तयारु थी रहे इतनी दफे हिनन का तो हवाल पुछा कर ये ठका टुकी के जन पेरन ते जोर अरे जाना ना खाना ना ये तो ठका टुकी के जो ठका वॾा वॾा मूंखे हिननि में उहे दाणा ई नथा लॻनि पुत्र तार को बेफिक्र थियो जे वक़्तु आहे न पोइ जवान ऐं भाड़ी ख़बर पवंदी पुत्र असां गाड़े बोड़ा अपनायो था सिर ॼण वारा आहियूं वक़्तु अचे न पोइ हिननि जी ख़बर पवंदी हिन महिल त हिननि असांजूं मानियूं खाई करार कया आहिनि पोइ ॾिसूं त ही असांजा बोड़ मल्हाइनि था या न हैबत खान जी हैबत कोहन में मशहूर आहे वो तो तोखे ख़बर आहे न जहान खान वो नाग आहे नाग जो नाग जो नंगियल त बची सघे थो ऐं जहान खान जे गोलीअ खां को बि नथो बची सघे लॻे थो त वॾेरा फरार थी विया केतिरो वॾेरा भॼणा पंजे मौत खां नेठ असांजे वेझा ईंदा उहे हू ॾिस मां तो छोकिरी थी ॻोठ जे वॾेरे सां टकर खाधो आहे छो त जहान खान वो नाग जो नाग जो डंगियल बची सघे थो ऐं हुन नाग जे गोलीअ खां कोई न बची सघे हिन में थी इहो हथियार फिटी कर लॻे थो सदोरो ऐं रीमा इहे मुंहिंजो सिर खणंदा हाणे भॼण जी कयां दिलि न ला भॼ पेर खटाणी फिटी कर
वडेरा उहे ॾींहं यादि अचनि था जंहिं ॾींहुं तूं मुंहिंजे घर ॾे घिरी करे मुंहिंजे मामे खे मारियो ऐं मुंहिंजे चाचे खे मारियो। हाँ अॼु मां तो मुंहंडे सां अहिड़ो असर कंदसि जो हिन दुनिया में को बि वडेरो कंहिं ग़रीब जे घर घिरी कंहिंजे मामी चाचे ऐं कंहिंजे पीउ सां अहिड़ो ज़ुल्म न कंदो। अहिड़ो त असर कंदसि। सदरा मां तोखे मिनत थो कयां, मूंखे न मार। वडेरा तो रीमा जो चाचो ऐं मामो मारियो आहे। माफ़ करई त हूअ करई। वडेरा तोड़े बंद करे करे असां जुतियूं ई घसी वयूं, तूं हिक बि न ॿुधी। रीमा तूं मूंखे न मार। मौत माफ़ कंदसि। रीमा हुन सर का खोली हाणे भर कलमो। न शैतान खे कॾहिं बि कलमो न भराइबो आहे। ईअं मारेसि। केतिरो भॼन में मौत खां केतिरो भॼन ना दो। अॼु असां तुंहिंजी मुंडी च करे आहियूं। रीमा सुठो इन में त मारे छॾ, तोखे ख़बर आहे त मां नांग बहाए नांग। अॼु मां वासियुनि जी नांग थी करे साम्हूं आई आहियां। रीमा अॼु पंहिंजे आख़िरी दुश्मन खे मारे पंहिंजा सभु प्लान पूरा कर। हाणे गोली छो त जहान खान नांग हो नांग अॼु पाण डंग थी वियो। दीदार तुंहिंजो सिंगार तुंहिंजो आहे जग खां मिठो मूंखे प्यार तुंहिंजो। दीदार तुंहिंजो सिंगार तुंहिंजो दीदार तुंहिंजो सिंगार तुंहिंजो आहे जग खां मिठो मूंखे प्यार तुंहिंजो। दीदार तुंहिंजो सिंगार तुंहिंजो दीदार तुंहिंजो। तुंहिंजो खिलण वणे